मैं चाहत हूँ कि विश्वास के कदम उठाऊँ, आपसे पवित्रता के बारे में बात करऊँ। आप चाहत हो, आप बताओ कि परमेश्वर आपसे कतेक मया करथे। फिर मैं आपसे पवित्रता के बारे में बात करहूँ। तो सबले पहली इब्रानी 10 डहार चलथन। वचन 10 ले शुरू करेन भाई, इब्रानी 10:10, 10। परमेश्वर के उही इच्छा ले हमन यीशु मसीह के देह के एकेच घांव बलिदान चढ़ाए जाए के द्वारा पवित्र करे गे हवन। हमन ला पवित्र बनाए गे हे उ रक्त के द्वारा, जे यीशु ह हमार बर बहाइस। यीशु ह हमार बर बहाइस, उ रक्त के द्वारा जे यीशु ह हमार बर बहाइस, हमन ला पवित्र ओसे बनाए गे हे पूरी तरह। वचन 14, काबर कि ओहा एकेच चढ़ावा के द्वारा, ई मयारू है, ओला जे पवित्र करे जाथे, हमेशा बर सिद्ध कर दे हे, हमेशा बर, हमेशा बर हमन पवित्र हवन। परमेश्वर के अनुग्रह के द्वारा, ओकर दया के द्वारा, अउ अपन कोनो काम द्वारा नहीं। जब हमन मसीह ला कबूल कर लेथन, अपन आत्मा म मसीह ला स्वीकारे पर हमन पवित्र बनथन। आप एक ठन आत्मा हवव, आपके एक ठन जीव है, अउ आप एक ठन शरीर म रहिथव। आप तीन आयामी हस्ती हव। जब परमेश्वर हमर म रहे बर आथे, उ कोनो ऐसे जगह म नइ रह सकथे, जे जगह अपवित्र होए, तेकर सेती ओला अपन रहे के जगह ला पवित्र करे ल होथे। उ हमर करा आथे, अउ हमन ला अपन काम करना है अउ अपन जगह ला पवित्र करना है, तेकर सेती उ रहे बर आथे। अब चलो भई, तेकर सेती सबो जोर से चिल्लाओ, "मैं पवित्र हवंव।" परमेश्वर ऐसे तेकर सेती घलोक करथे, काबर कि ओकर बर हमर से पवित्र होए के आशा करना बड़ बेतुका होही भई, यदि उ हमन ला पवित्र नइ बनाही, काबर कि हमन ऐसे कुछु पैदा नइ कर सकथन, जे हमर करा नो हे। तेकर सेती हमन ला माफ करके, हमन ला माफ करे के, हमन ला दूसर ला माफ करे बर कहिथे। उ हमर ऊपर रहम करके हमन ला कहिथे, "दूसर ऊपर रहम करो।" हमर ऊपर दया करके हमन ला कहिथे, "दया करो।" हमर संग धैर्य रखथे, हमर से कहिथे, "धैर्यवान बनो।" तेकर सेती परमेश्वर हमन सब ले जे भी करे बर कहिथे, ये समझ लेवो, हमर म उ करे के योग्यता होना जरूरी है, जे परमेश्वर हमर से कहिथे। यदि आप विश्वास नहीं कर पाहू, त अपन जीवन में कभू फल पैदा नहीं कर पाहू। आप पवित्र हव, आप कहू, "नहीं, मैं नहीं हूँ, मैं बड़ गलती करथन।" नहीं, नहीं, बिल्कुल नहीं। हमन ओकर ऊपर काम करबो, जे आप करत हो, ओकर चिंता झन करो, ओकर ऊपर सिखाबो। मतलब, मोर ओकर ऊपर नजर है। मैं कहे ल चाहत हूँ, आप कभू पवित्रता उत्पन्न नहीं कर पाहू, यदि आप विश्वास नहीं करहू कि आप पवित्र हव। अउ जब आपसे गलती होए, आप फेर भी पवित्र रहिथव भाई। खाली परमेश्वर के पवित्रता ला अपन में से चमके नहीं देवत हो। अब हमन थोड़किन गहराई में सिखाबो भाई, तेकर सेती आप ला सुनना है, अब ध्यान देना है, अउ हमन समय के चिंता छोड़ देबो, एला समझ लेबो भाई। आमीन। हमन एला समझ के रहिबो। 1 पतरस 1 अउ 2। अउ परमेश्वर ददा के भविष्य ज्ञान के अनुसार आत्मा के पवित्र संस्कारीकरण के द्वारा, कहो कि मैं पवित्र हूँ। आत्मा के पवित्र करे के द्वारा, ताकि यीशु मसीह के आज्ञाकारी होवो, अउ मैं अब इहीं रुके वाले हूँ। सो, उ हमन ला पवित्र काबर बनाथे? तेकर सेती ऐसे करथे, ताकि हमर मा क्षमता होए, ताकि हमन यीशु मसीह अउ पवित्र आत्मा के आज्ञाकारी कर सकव। कतेक बुरा होही यदि कोनो इंसान कही कि मैं मसीह हूँ, मैं मसीह हूँ, यदि वो नियमित रूप ले परमेश्वर के आज्ञाकारी नहीं करही। हमन एला गलती अउ परमेश्वर के अवज्ञाकारी करथन। फिर आज हमन ला अंतर जानना है, उ काम के बीच जे हमन करथन, ओकर बारे में सोचे से पहिली उ जे हमन करथन, काबर कि अभी हमन ला पता नहीं होथे, उ वर्जित है, अउ उ जेला हमन जीवन में बदले के कोशिश नहीं करत हन, अउ हमन एक बेढंगा जीवन बितावत हो, काबर कि हमन सोचथन, हमन ला ओकर दंड बिल्कुल नहीं मिलही, तेकर सेती बड़ खतरनाक होथे कोनो दूसर ला देखना अपन उदाहरण बने बर, ओकर जैसे जिए बर। आप तेकर सेती कुछु गलत नहीं कर सकथो, काबर कि आपके पहिचान के सब अइसने करथे। हमन यीशु ला अपन उदाहरण समझे ल चाही, काबर कि बाइबल म रोमियो 14 में लिखे हे कि हर इंसान परमेश्वर करा खड़े होके अपना लेखा दीही। परमेश्वर आपसे कोनो दूसर के बारे में नहीं पूछही, वो मोर से देव के बारे में नहीं पूछही, देव से मोर लेखा नहीं मांगही, वो मोर से खाली मोर बारे में पूछही। आमीन। सो आप समझे हो, आप ला पवित्र बनाए गे हे, परमेश्वर के संतान हो, तो आपके आत्मा में पवित्रता है, सचमुच पवित्रता। परमेश्वर जब मूसा करा प्रकट होइस, त ओहा कहिस, "अपन गोर से जूता निकार देवव, काबर कि जे भुइयां ऊपर ते खड़ा हस, उ पवित्र हे।" परमेश्वर जे क्षण प्रकट होइस, पवित्रता उहाँ आ गीस। तेकर सेती यदि आप मानथो, अपन मसीह ला स्वीकार करे हो, तब आप ला घलोक माने ल चाही कि आप ला उ सब मिले हे जे उ हे, अउ उ पवित्र हे। एक घाव फेर कहो, "मैं पवित्र हूँ।" हमर बर जरूरी हे हमन भीतरी ले बाहर जियल सीखेन। भीतरी ले बाहिर परमेश्वर हमर भीतरी एक ठन काम करथे, ओकर बाद उ पवित्र आत्मा ला भेजथे कि उ हमर संग ओला भीतरी ले बाहर लावे, जिहाँ ओला देखे जा सके। फेर उ मोर आत्मा में है, मोर जीव में एक ठन समस्या है, मोला तोड़े जाए के जरूरत है। उ महिला ला सिलखड़ी के बक्सा तोड़े ल पड़े रिहिस, सुगंधित इतर ला बाहिर उड़ेले बर। आप कहू, "जॉयस, टूटे के विचार ले मोला डर लगथे।" फेर सुरता रखो, परमेश्वर ला हमन ला सही जगह ऊपर तोड़े ल आथे, अउ ए कि कब अउ कैसे तोड़ना है, हमन ला कबो चोट नहीं पहुंचाही, हमन कबो नुकसान नहीं करथे। फेर हमर अहंकार, हमर शारीरिक विचार, हमन अपन योजना, अपन जीवन खुद चलाए के कोशिश, ये सब चीज मन ला तोड़ना जरूरी है। हमन ला विनम्र होना है, ताकि कहन, "परमेश्वर, मैं चाहत हूँ जे आप अउ तब जब आप चाहत हो।" हमर घमंड ला तोड़े के जरूरत है, ताकि हमन ला दूसर का सोचथे ओकर परवाह ना रहे। ओकर विचार कोनो अहमियत नहीं रखही, जब आप परमेश्वर करा खड़ा होहू। वो आप संग नहीं होही, बात की चिंता करत होए कि आप जीवन भर का सोचत रहे हो। पतरस 1:14-16 डहार चलो। परमेश्वर के आज्ञाकारी टूरा मन के नाई जीवव। मैं खाली कहूँ कि यदि अपन ला मसीही कहे वाले हर इंसान वास्तव में परमेश्वर के आज्ञाकारी करत होतिस, त आज हमर समाज में वैसने गड़बड़ी बिल्कुल नहीं होतिस, जैसने आज हे। आप पूछू, "का आप एकर बर मोला दोष देवत हव?" अउ खुद ला घलोक देवत हव। यदि खुद ला मसीही कहे वाले हर इंसान, हर इंसान जे सचमुच मानथे कि मैं मसीही हूँ, जैसे कि बड़ झन कहिथे, फिर मोला पता नहीं वो का कहिथे, हव मैं मसीही हूँ, गिरजा जावत हूँ, एकर से कुछ पता नहीं चलथे। आपके आचरण कैसे हे? का आप ओकर द्वारा जीत हो, जेकर ऊपर विश्वास करत हो, या खाली लबारी बोल बोल के जीवत हो? मैं वचन दिखाहूँ, दुष्ट आत्मा घलोक विश्वास करथे। ऐसे बड़ झन हे जो परमेश्वर के सेवा नहीं करथे, मानथे परमेश्वर हे। परमेश्वर ला माने में और सेवा करे में बहुत बड़ अंतर हे। एक फरक होथे विश्वास करे अउ ओकर द्वारा अपन जीवन बिताए में, अउ ऐसे मैं हर सभा में कहिथों। तेकर सेती नहीं कि मोर विचार ले आप सबो झन बुरे हो। पहली तो मैं करत हों, हमन सबो झन ला प्रोत्साहित करे बर अउ सुरता दिवाए बर कि हमन उ काम बर कतेक जरूरी हन, जे परमेश्वर दुनिया में करे के कोशिश करत हे। फिर मैं ह उ लाखों लोग मन ले निवेदन घलो करत हंव, जे टीवी से देखत हे दुनिया के अलग-अलग हिस्सा में। यदि आप गुनगुना मसीही हवव अउ आपके एक ठन गोर राज्य में अउ दूसर दुनिया में हे, आप रविवार के गिरजा जावत हो, बाकी के हफ्ता समझौता करत हो, त मैं आपसे निवेदन करत हों कि आप ऊपर चिल्लात नहीं रहों। का आप ऊपर झाड़त रहों, बतावत हों आप ला का करना है? मैं खाली निवेदन करत हों, मोला उ मयारू है जे पौलुस प्रेरित ह कहिस, मसीह के खातिर मोर बिनती है कि यीशु ला स्वीकार करो अउ ओला अपन द्वारा उ बने देवव, जे उ चाहत हे, जे उ चाहत हे, उ बने देवव। मोला परमेश्वर के ख्याति के परवाह है। मैं ह शायद मूर्खता करत हों, काबर कि आप शायद सोचा परमेश्वर अपन देखभाल कर सकथे, फेर मैं मानथौं हमर आचरण ले परमेसर के ख्याति हमेशा बिगड़ जाथे। आमीन। दुनिया गिरजा के एक ठन इकाई के रूप में अतका नहीं समझथे। वो बिल्कुल प्रभावित नहीं होथे जब कोनो कहे कि मैं मसीही हूँ। फेर वो देखे बर तारथे कि का आप पाखंडी हो या नहीं। विश्वास करो, वास्तव में आप ला पाखंडी घलो कही, ये देखे बर कि आप अपन विश्वास ऊपर बने रहिथो या नहीं। जैसे कि मैं आज सुबह कहे हूँ, हमन ला दुनिया में जाके पवित्र जीवन जियल चाही, बुरा धार्मिक नहीं, असली बनना है। एक ठन असली दुनिया में जो सचमुच की समस्या वाले लोग मन ले निपटथे, अउ ऐसे आचरण करना है कि हमर वो असली समस्या ला समझथन। लोग मन ला खाली अपन जीत नहीं, अपन कुछ संघर्ष ला बतावव भाई, बतावव। परमेश्वर ह आप ला कैसे बचाइस अउ आपके मदद करे हे, अउ अब वो ओकर बर घलोक करही। अउ परमेश्वर के आज्ञाकारी बालक मन के जैसे जियो। अपन अज्ञानता के समय के पुरान इच्छा के जैसे झन बनव, जे तोर ऊपर हावी रहत रिहिस, जब तोला शुभ समाचार के मांग नहीं पता रिहिस। मोला शुभ समाचार के मांग मयारू है, फिर जैसे तोला बलाए वाले पवित्र है, वैसने ते घलोक अपन सबो चाल चलन म पवित्र बनव। सो इहाँ पर दिन के जैसे साफ ह लिखे होए है, हमर आचरण पवित्र होएल चाही, हमन ला पवित्र होएल चाही अपन जिए के तरीका में, लोग मन ले निपटे के तरीका में, बातचीत के तरीका में, सोचे के तरीका में, अपन कल्पना में, ओमे जे हमन मनोरंजन बर करथन, काबर कि लिखे है, ये मयारू है कि पवित्र बनव, काबर कि मैं पवित्र हूँ। मैं हमेशा अइसने लोग मन ले कहत रहूं कि बने होही कि ते पवित्र बनो, काबर कि मैं पवित्र हूँ, मैं पवित्र हूँ। मैं अब एला एक ठन वादा के रूप में लेवत हूँ। ये एक ठन वादा है, ते पवित्र बनहूँ, काबर कि मैं पवित्र हवंव अउ तोर म रहिथंव। मैं ह तोला भीतरी पवित्र बनाए हवंव। अब यदि ते मोर संग सहयोग करहूँ अउ पवित्र आत्मा ला अपन म काम करे ल देहूँ, हर दिन मैं तोला बदल दिहूँ, महिमा दर महिमा दर महिमा तक। हर रोज मैं तोर थोड़किन ज्यादा बने, थोड़किन ज्यादा, थोड़किन ज्यादा बने प्रतिनिधि बनत जाहूँ। वाइन के शब्दकोश के अनुसार पवित्रता परमेश्वर के द्वारा विश्वासी मन बर पूर्व निश्चित एक ठन अवस्था है। सो परमेश्वर ह पहिली ले तय करे है, निर्णय ले है कि ओकर सबो बच्चा ला पवित्र बनाए जायल चाही, जेकर बर उ अपन अनुग्रह द्वारा बुलावा देथे, ओकर कारण अनुग्रह होथे। हमर द्वारा करे कोनो काम नो है। अनुग्रह के ई महान प्रशंसनीय उपहार जे हमन ला भीतरी ले पवित्र अउ उचित ठहराथे। ऐसे मानो हमन ह कबो पाप नहीं करे हवन अउ हमन ला परमेश्वर के धार्मिकता के पोशाक पहिराथे। हमन ला एक ठन बने शुरुआत मिलथे भाई, का बात है? का आप सुनेव? हमन ला एक ठन बने शुरुआत मिलथे। जब आप मसीह ला अपन जीवन देथव, वो आप ला सबो चीज देथे जेकर आप ला जरूरत है, और बढ़े बर, बाहिर दुनिया में जाके ओकर महान प्रतिनिधि बने बर। आप सुसज्जित हव। का मैं बता सकथव कि आप सुसज्जित हव भाई? आप करा ऊ है जेकर जरूरत है। हमन ला सबले ज्यादा ये जानना है कि हमन मसीह म के हवन अउ ओह हमर बर का करे है, कोनो ला का लाभ? यदि ऊ मोक्ष बर प्रार्थना करही अउ फेर गिरजा जाके ओकर ऊपर बड़ नवा नियम लादे जाही, जेला ओला पालन करना है, ताकि ऊ परमेश्वर ला ठीक ले खुश कर सकय, ओला ये बताए बिना कि ऊ मसीह में के है, अउ मसीह ह ओकर बर का करे है, ओकर भीतरी ओकर संग का होए है, अउ ई कि ओकर करा पवित्र आत्मा के शक्ति है ओकर मदद करे बर, ताकि वो सब कर सकय जे परमेश्वर कहिस। सो ई परमेश्वर द्वारा विश्वासी मन बर पहिली निर्धारित अवस्था है, जेमे ऊ ओला अपन कृपा द्वारा बलाथे अउ जेमे ऊ अपन मसीही शिक्षा शुरू करथे अउ ओला खोजथे अउ बढ़ के परिपूर्ण बन जाथे। अब बतावत हौं आप ला, इब्रानी 12:14 में से एक ठन वचन पढ़ के सुनावत हौं आप ला भाई। हाँ, पर्दा ऊपर लगाओ। यदि आप आज मोर बात नहीं समझथो, तो ये आप ला डरा देही मोर विचार ले। बड़ अकन प्रचारक ई वचन के उपेक्षा करथे, काबर कि पक्का पता नहीं होथे ओकर संग का करेन। इब्रानी 12:14 डहार, सबले मेल मिलाप रखे अउ ऊ पवित्रता के खोजी होवव, जेकर बिना कोनो प्रभु ला कभो नहीं देखही, कभो नहीं देखही। एकर का मतलब है भाई? मैं ह सोचे रहेंव कि हमर अनुग्रह ले उद्धार होए रिहिस, ये सच है। फेर हमन ला आज शायद सच्चा मोक्ष के बारे में बात करे के जरूरत है। ईमानदारी से बताहूं कि खाली तेकर सेती कि कोनो पापी के प्रार्थना दोहराथे, ये मतलब नहीं कि वो अपन मन म सच्चा है अउ ओला सचमुच अपन जिए के तरीका के बारे में बहुत अफसोस है अउ ओहा सचमुच प्रायश्चित करे है अउ ओकर से मुंह मोड़े बर तैयार है। यदि कोनो के सचमुच नवा जन्म होए है, त ओकर बर असंभव है नहीं बदलना। मैं मसीही हूँ, मैं मसीही हूँ, मैं मसीही हूँ, मसीही हूँ। मसीही हस त फल कोती है तुम्हार, फल कोती है? देखो, यदि मैं कहते हूँ, यदि मैं सोचते हूँ मैं सेब के पेड़ हूँ और कहता हूँ मैं एक ठन सेब के पेड़ हूँ, सेब के पेड़, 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 सेब के पेड़ हूँ, फिर मोर ऊपर संतरा उगे है भाई, तो स्पष्ट है। बाइबल में लिखे ते ओला ओकर फल ले जानहू। वैसने हमन एमे बढ़त हन। मोर मतलब 20 बरस पहिली मोला बिना सोचे कुछु काम करना रहिस, जे अब मैं जानथों कि गलत है, अउ अब मोला बिल्कुल नहीं करत हों भाई। परमेश्वर हमन ला ओकर बर जवाबदेह नहीं समझथे, जे हमन नहीं जानथन, फिर ओकर बर मानथे, जे हमन जानथन भाई, जे हमन जानथन, हमन जवाबदेह होथन। चलो भी, परमेश्वर हमन ला ओकर बर जवाबदेह मानथे, जे हमन जानथन, ओकर बर नहीं, जे हमन नहीं जानथन। एक बात है, मसीही सोचथे, आज भुइयां ऊपर ओकर से बड़े कोनो ज्ञानी नो है भाई। हमन सबो कुछु डाउनलोड कर सकथन, अपन आईपैड अउ अब दुनिया के कोनो भी प्रचारक ला डाउनलोड करके सामने ला सकथन। हमन ओला रेखांकित करथन, सुन सकथन, हमन डीवीडी लेथन, सीडी खरीदथन, सबो आत्मिक साधन ले, जेकर से हमन ला लगथे हमर आत्मिक महानता प्रकट होथे। फिर सबले जरूरी है कि आप का करत हव। हमन परमेश्वर ला अपन इच्छा के हर चीज पाए बर इस्तेमाल नहीं कर सकथन। रूपांतरण की स्थिति अउ मुकाम ऊपर आना है। जी हाँ, हमन कहेन, "परमेश्वर, आप मोर से का चाहत हव कि मैं आपके कैसे सेवा करूं? मैं आज काकर बर आशीष बन सकथों?" भाई, मैं एक ठन सवाल पूछत हों, आप ह पाछू हफ्ता में काकर मदद करे रहेव? मैं खुद बर प्रार्थना करत हों मदद बर। हमन ला लेखा लेल चाही कि मैं का करत हों। मैं का करत हों भाई? मैं गिरजा जावत हों। ते रविवार सुबह, रविवार रात, सप्ताह के बीच में सर्विस में जावत हो, एक ठन प्रवेशक हो, फिर मैं एकर बारे में बात नहीं करत हों। एकर की माफ करे से पहली आप कतेक देर नाराज रहिथो, जब कोनो आपके भावना ला ठेस पहुंचाथे, ओकर से कतेक देर बात ना करे के बाद दोबारा बोले ल शुरू करथो? देव से बिहाव के बाद नाराज करतिस, वो तो 3 हफ्ता बात नहीं करत रहेंव। मैं सच बतावत हों, मैं खाली नियंत्रण करे बर जानत रहेंव अपन गुस्सा द्वारा। अइसने करतेंव, ओला परेशान, जब तक वो नहीं मिलतिस जे मैं चाहत हों। मोर में बड़ सुधार आ गे हे अउ मैं 5 मिनट तक नाराज नहीं रह सकथों। ई मोला बड़ दुखी अउ परेशान करथे, मोला व्यथित करथे, तेकर सेती मैं अपन अहंकार ला त्यागे बर तैयार हों, ताकि शांति पा सकूं। सब ले मेल मिलाप रखव, हमेशा, हमेशा मेल मिलाप। इब्रानी 12:14 में लिखे हे, तैयार रहो शांति बहाल करना अउ शांति कायम करना पवित्रता खोजे के एक ठन बहुत बड़, बड़, बड़ हिस्सा हे। मोर एक ठन बात ला सुरता रखव, दुनिया में सबो संग मितानी बांध के रहना आसान नो हे। एकर चिंता बंद करो, जो वो आप संग करथे, तेकर सेती ओकर प्रति अपन प्रतिक्रिया के ज्यादा चिंता करो। मोला शायद दोबारा ही कहना चाही। ओकर बारे में ज्यादा चिंता करे ल बंद करो, जे सबो आप संग करथे, अउ अपन ओकर प्रति प्रतिक्रिया के ज्यादा चिंता करो भाई। मोर में एक ठन नवा संदेश उमड़थे, जेकर नाव है लोग मन के दर्द। अभी वो तैयार नो है, फिर मैं जानत हूँ कि जब मैं लोग मन तक पहुँचाय ल चाहत हूँ। जब लोग मन हमन ला आहत करे, हमर सबले बड़े उद्देश्य होयल चाही, ओहा जे करे हे, ओला हमन ला बदले झन देवव। हमन ला एक जैसे रहेल चाही। आमीन। वो पहिली ले निर्धारित स्थिति हे, जेमा परमेश्वर हमन ला रखथे, जब हमन अपन मसीही सफर शुरू करथन अउ ओला खोजथन, ओमे बढ़थन, ओमे बढ़थन। इब्रानी 12:14 में कहे हे, "सब ले मेल मिलाप रखे अउ ओ पवित्रता के खोजी होवव, जेकर बिना कोनो प्रभु ला कभो नइं देखही।" तो जॉयस, आप का कहत हव? का मोर कृपा हमार उद्धार होए हे या नइं होए हे? यदि मैं पवित्र जीवन नइं जीयत हंव, तो आपके मतलब हे, मैं परमेश्वर ला नइं देखूं, मोर जीवन में कुछ समस्या, कुछ बंधन हे, जेकर से मैं ह अभी तक मुक्ति नइं पाए हंव। अब ओला मोला डरावत हे, मैं प्रभु ला देख नइं पाहूं। ई पूरा वचन में खोजना शब्द सब ले जरूरी हे। इहाँ ई नइं कहे गे हे कि हमन ला परिपूर्ण होएल चाही, फेर हमन खोजथन होएल चाही। मोर मा भूख होएल चाही यीशु के प्रतिनिधित्व करे के, जेमे धार्मिकता बर भूख अउ प्यास होही, उ भरे जाही। आप मा भूख होएल चाही। बड़ ज्यादा संतुष्ट होए मा एक ठन खतरा होथे भई, खतरा होथे बहुत बड़। फेर मैं पाछू महीना शायद 15-20 घांव गिरजा गे रेहों। हाँ, मोला कहिस। मैं गे हों 15-20 घांव गिरजा। मोला पता नहीं आप का कहत हो कि कैसे बनना है, कैसे नहीं बनना है। मैं हाँ तो गिरजा जावत रहे हों, 15-20 घांव गए रहे हों, पर मोला नहीं पता आप का कहत हो भाई। मोला वो बने लगथे जे मैं एक या दूसर तरीका ले करत हों। मोला परमेश्वर के बंदा मन मयारू है, मोला माहौल में रहना मयारू है। फेर हमन ला बाहिर घलोक जायल होथे भाई। अउ उही हमर जीवन जरूरी होथे। हमन इहाँ भरे जाए बर आथन, हमन इहाँ आथन प्रोत्साहन बर, बल पाए बर, सीखे बर, निर्देश ले बर, पछतावा करे के अवस्था में आए बर, जिहाँ हमन बढ़ेल चाहथन, फेर बाहर जाना है, अपन घर जायल होथे। माफ करो। अउ मैं आपसे सच ई कहूँ कि आप ला ऊ कुछ समस्या मिली जे आप पाछू छोड़ के आए रहे हो। फेर जॉयस की सभा में आए के बारे में प्रभावशाली हो जाही भई, जैसे आप आचरण करहू। जब आप घर जाहू अउ उही समस्या देखहू जे आप पाछू छोड़े रहे हो, अब आप लौट के जाए पर बदले होए होहू। देखो भई, देखो, हमन चाहतन परमेश्वर हमर परिस्थिति ला बदले, अउ बड़ घांव ओला आपके परिस्थिति के परवाह नहीं होथे। ऐसे नहीं कि ओला नहीं बदलही, फेर पहली वो आप ला अउ मोला बदले ल चाहथे। आप मा ऊ है जे जरूरी है, वो आपके भीतरी है, आपके दिल में है। आप ला खाली बोतल ला तोड़ना है, खाली बाहर उड़ेले जाना है। चलो भी, पवित्रता ला खोजो। दृढ़ रहो कि आप ऐसे लापरवाह जीवन नहीं जीहू। मैं तोला प्रभु के मया ले मया करथों, मया करथों। धन्यवाद यीशु। आप कोती रहे हो जब मोला जरूरत रहिस? का कहिथो, जब कोनो मोर नाव खराब करथे, का आप मोर समर्थन करथो या निरर्थक बात म शामिल होके ओकर से सहमत होथो? झन कहो कि आप मोला प्रभु के मया ला मया करथो, मोला सच बताओ। यदि मोला प्रभु के मया ला मया करना है, त ऐसे मया करो जैसे यीशु मोला करथे। आमीन। अनुग्रह सबले आश्चर्यजनक चीज है, विश्वास के द्वारा। अनुग्रह ले तोर उद्धार होए हे, परमेश्वर के दान है, ना कर्म के कारण ऐसे नहीं होए हे कि उन घमंड करे। भाई, परमेश्वर हमर म जे सबो आश्चर्यजनक काम करथे, ऊ ओकर अनुग्रह के दान है। अनुग्रह पापी ला उचित ठहराथे, फेर पाप ला उचित नहीं। हमन इहिचे उलझ जाथन। बेशक परमेश्वर हमन ला माफ करथे भई, हमन ला माफी नहीं मिलथे यदि हमन ला अफसोस ना होए, यदि हमन ला सचमुच अफसोस होए, सचमुच, सचमुच होए। अतका अफसोस कि परमेश्वर करा जाहूं अउ जे जरूरी होही, उ करहूं अपन जीवन म उ बदलाव लाए बर जे जरूरी है, ताकि हमन ला वैसने जिए नहीं पड़े भई। हमन ला हर रोज उठ के परमेश्वर ला 20 ठन काम के सूची नहीं देना है जे खुश करे। हे परमेश्वर, मोर पति ला बदलेल होही। परमेश्वर, बड़ समय ला अकेला हूँ, मोला एक ठन पति नहीं दिहू त मैं मर जाहूँ। परमेश्वर, आप ला करेल होही, परमेश्वर, ऊ करेल होही। परमेश्वर, समझ नहीं आवत है, आप कोती हो परमेश्वर, आप काबर नहीं करत हो परमेश्वर? परमेश्वर ला बता, आप का चाहत हो, आपकी प्रार्थना सुनेल चाहत हे, ओकर बाद वो बंद करो, कहो, मैं आप बर आज का करूं? मैं आज आप बर आशीष कैसे बनाऊं? ओकर बाद पवित्रता ला खोजो, उ पक्ष ला। वो पक्ष ला परमेश्वर करा पेश करो, जेमे समस्या हो, कहो, "मैं ऐसे रहे बर तैयार नहीं हों, आप ला मोला बदले ल होही, बदले ल होही, बदले ल होही, बदले ल होही, परमेश्वर मदद करो, मदद, मदद, मदद।" ओकर बाद वो पक्ष ला लेव, चाहे वो बेचैनी हो या कुछ हो, वो पक्ष में परमेश्वर के वचन के अध्ययन करो, पवित्र आत्मा ऊपर आप ला बदले बर विश्वास करो। अउ ई कहे ल बंद करो, "मैं गिरजा जावत हूँ, ई बड़ बने है।" आप गिरजा जाओ, फिर परमेश्वर संग आपके व्यक्तिगत अध्ययन अउ समय के जगह कोनो नहीं ले सकथे, कोनो नहीं। आप ला परमेश्वर संग वो करना है जो ओकर बर बहुत जरूरी है, वही करो। मोर आशा अउ प्रार्थना है कि आज की शिक्षा आप ला पवित्रता ला खोजे के बारे में नवा दृष्टिकोण दे रही। सुरता रखो, परमेश्वर के आज्ञा माने के मतलब नियम के पालन करना नो है, फिर ओकर संग असली संबंध के इच्छा है, असली संबंध के इच्छा। हमर ओकर संग जतका गहिरा संबंध होथे, हमन ओतेक ज्यादा आज्ञाकारी होथन। आप शायद कभू नहीं जान पाहू कि आप जॉयस मायर मिनिस्ट्री बर कतेक महत्वपूर्ण हवा। हमन आपके कदर करथन अउ अपन मितान अउ साथीदार मन के शुक्रगुजार हवन, जिकर वजह से सारा दुनिया म सेवा करना मुमकिन होइस। हमन मिल के भूखा मन ला खवाथन, गरीब मन ला कपड़ा अउ देश ला सुख समाचार पहुंचाथन। कृपया हमर मन से संपर्क करो या आज ही jmmindia.org म आवव अउ हमर साथीदार बन के, जैसे हमन सारा दुनिया में मसीह के प्रचार करत हन, आप मन भी ये सेवा कार्य करो।